नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में। और बहुत ही धमाकेदार खबर बा। आप सबके बतावे में बहुत ज़्यादा खुशी हो रहल बा कि हिट मशीन खेसारी लाल यादव जी के एगो हाई लेवल के वीडियो एल्बम सॉन्ग आ रहल बा। और उहो बिहान सुबह ही, जी हाँ, जोना गाना के नाम बा इश्क 2। जी हाँ, पहिलका इश्क गाना आए रहे स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी से, ओके आप लोग सुपर डुपर हिट बना देनी। और अब आ रहल बा इश्क 2 स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी से ही 12 नवंबर सुबह 8 बजे। इश्क 2 जो ना कि श्याम देहाती जी, स्वर्गीय श्याम देहाती जी लिखले बड़े, म्यूजिक विनय विनायक दिले बड़े। और ई जौन गाना बा फुल वीडियो सॉन्ग आ रहल बा। त तैयार हम खेसारी लाल यादव जी की आवाज़ में स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर तैयार हम बहुत ही धमाकेदार पेशकश बा। अगर आप लोगन के ई न्यूज़ पसंद आयल बा त लाइक करी, शेयर करी, चैनल के सब्सक्राइब करी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया धमाकेदार खबर के साथे। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।